हमें बेली हुई जगह मैंने कई बच्चा स्कूल मिले अया ना स्कूल में ना झगड़ो मचाए छॾियो। बिसरगी हाणे त बादशाह रे दरवाजे अॻियां हड़ताल हाणे तयार थी कि भई कुंभार रा छोरा असांजा ॿचा न मारे था, कुटे था, पाटे था, खूंदा, कई ज़ुल्म हाणे पैदा थियो। ए बेली स्कूल गियोड़ा ना पछा आया त कुंभार तपड़ पियो कते पुछे ना ॾे ख़बर मामा क्या त ख़बर भली बेसण में ॾियो कोन्हे, हूँ मुल्क छॾां थो। बादशाह रो ऑर्डर आयो कि रातो रात में गांव छॾे ॾींदा, सागड़ो त लीला कटा ॿाड़ीस। इहे कहंदा मामा गांव छॾण जो कमु कोन्हे, तूं हिते वेठो आहे, असांजे माए वेठे तना पारत ताज मुल्क छॾण जो कमु कोन्हे, असीं मुल्क छॾांदा, असांजो लिखियोड़ो असां वेड़ो हुया हयाती त पछा असां मुलाक़ात करसां। नेताणी ए घर पियो आहे, असांजे माए वेठे हींअर तना पारत असीं हलांदा। ए बेली रवाना थिया गया, के छोरा आया कुटता गया न बुढ़ा गया गया, के घोड़ा आया हुआ न बनाए ना हाथी न हाथी आया हुआ न बनाए ना घोड़ा गया। एक 52 रोज हंदो जेकर महीना ऑफिस बनाए, एक बन गयो एसपी, बीजो बन गयो डिप्टी। उहा जगह महीना एक मवाली आदमी निकिरियो लुगाई ले उहा सां 3 किलोमीटर पे आयो त पेशाब करण बैठो, पछो उठी लुगाई कन जा ओड़ो ओड़ो संगती तैयार हाणे थियो के लुगाई मां जी ओ उहा ताणे ओ के लुगाई मां जी ओ उहा ताणे ओ के लुगाई मां जी लुगाई उहे सम्झो आहे त ओ धणी ओड़ो रोड़ो, उहा जो आहे त ओ ओड़ो रोड़ो। ए बेली हकले हाणे पुॻा ओ एसपी डिप्टी कने ॿिन्ही हाणे तयार थिया क्या न ओ के लुगाई मां जी ओ के लुगाई मां जी लुगाई उहा ताणे त ओ ओड़ो रोड़ो, उहा ताणे त ओ ओड़ो रोड़ो, ॿिन्ही एक जहिड़ा एक सिकल। हमें उहा क्या न के एमजी खेमजी हाणे तयार थिया, उहा क्या न अपने जावरा राजा उदय सिंह कने उदयपुर अबांजो जे न्याय करे तो ठीक है, असां समाचार करे जे अबांजो न्याय न करे तो अभी असां कने पछा आया अबांजो न्याय असीं करसां। ए बेली उहे जगह में रवाना थिया, हीअं लुगाड़ की टाणी ले निकिरिया जाए राजा उदयपुर कने उदय सिंह राजा कने पुॻा। उदय सिंह राजा दरबार में पेश करिए सागड़ा ॾींहुं के रात रहिया उते, सागड़ो ॾींहुं के हीअं वरी दरबार लॻो। दरबार में न पेश करियो के ए के लुगाई मांझी नो के लुगाई मांझी। राजा ना में ख़बर नहीं कयरो न्याय करणो कयरी लुगाई। राजा कहने बेली आपने समझ में आए को तो अबे जाओ बरा इहा माना पछा अबा जो न्याय किथे बरो थिए न त इहे बात री असां ना इतला पछी ॾिया। ए वेली उहा मां सटकाए रवाना थिया, लुगाई ले हेमजी खेमजी हाणे तयार थिया। पुछा त ॾियो ख़बर चार पंहिंजो न्याय राजा उदय सिंह को करियो तो के ना हिकु न मिलियो और बाड़मेर बीजो न मिलियो छोटण जेके न पेल जेको पछो आयो उहे री लुगाई छोटण 17 किलोमीटर आहिनि, बाड़मेर 45 किलोमीटर आहे। जेको छोटण वारो हूंदो उहो आयो पछो टाइम लॻी बि बाड़मेर वारो 2 मिंट में हिन पेल पछो आयो। ईअं क्या न इहे बात रे महीना कोई न कोई बात है, गए बात है, जेको आहे जेको सही। छोटण वारो अञा पछो कोन आयो आहे, बाड़मेर वारो छेको पछो आयो, इहो रो कारण की। ए वेली पछा आया हमें ईअं क्या न भई इहे ॾीड़ी आहे, इहे ॾीड़ी रे महीना जेको बणियो उहे री लुगाई घर रो जेको धणी हूंदो उहे क्या न जेतिरा हूँ एॾो सारो माटी ॾीड़ी में कीअं बणे सघीस। ॿी जोड़े ने पुछियो ॾे ख़बर तूं तोखे इहे ॾीड़ी में बणणो न के हा गप ॾियणो बणियो उहे ॾीड़ी रे महीना ईअं मां बि बंदियो खरो। हमें बेली झिका लतां ले भीटा मथे झले मारियो रड़े करिया त क्या न बेली हूँ ईअं तो भोमियो आ इहे मां जी हद रे महीना करियो तो पेशाब इहे कारण हो हाणे लिकियो तो हमें अबा जी लॻी है मार हेमजी खेमजी रो ना सुणियो उहे धरती में हूँ कोराने मिना भई ॿाहिरि कढो जेको बात करो। ईअं बेली ॾीड़ी रो मुंहुं खोलियो निकिरते वरी क्या न अबा जो ॾुखियो कमु पए तो मिना यादि करिया के अबा जो ॾुखियो कमु मां पए तो मिना भई यादि करिया। उहे कयो भई असांजो ॾुखियो कमु पए तो असीं तॾहिं यादि करसां न तूं इहा हल। ए बेली उहे जगह में हमरा लुगाड़ की ले ताणे निकिरियो जाए पुॻो राजा उदय सिंह ने। राजा उदय सिंह ने क्या त फलाणी जगह आहे ॿिए हमरा बैठा है, हिकु रो ना हेमजी बीजे रो ना खेमजी एसपी डिप्टी बणिया बैठा है, उहा असांजा छोकिरा न्याय करियो। राजा उहा फौज ना मेली के अबा न जाए उहा ना का छोकिरा ने के राजा उदय सिंह मंगायो। ए बेली उहे जगह में फौज आई या ॾिनो घेरो के भई अबा राजा उदय सिंह मंगायो तो उहा क्या ना उदय सिंह राजा आप रे हल्के में राजा है, असांजे हल्के में असीं आप राजा आहियूं। उदय सिंह राजा रे पीड़ हुए तो इथरो आहे, नहीं त हाणे असीं अॼु आऊं को साकड़ा आहियूं। اي ٻيلي فوج گي پڇي جائي اي سماچار ڏنا۔ ادي سنگهه راجا اڳوا مان سٽڪائي نڪريو آيو ايان ڪني ڪي ڀئي مان جي مزور کپيندا نوڪر رکسان۔ توکي نوڪر اسين راء سانبا تنخواه لاک لاک روپيا ليسان۔ توکي لاک لاک روپيا منظور هي منا۔ آ ابي هلو۔ اي ٻيلي لي بگيو اهي ڪيانا پنهنجا ڪوئي مينهن مت ڪئي ڏکي ديس جي چڙهاء ڪريو تو ڪيانا اسين مرڻ لي تيار آن ڏکي ديس تي مت ڪوئي چڙهاء ڪريو تو اسين اسان جي جان ڏيڻ واسطي تيار آن۔ اهي ڏاڪن نه ڏيگري نه پتو پئي گيو ڪي مين گهوڪو ڏي روانا ڪريا نا الله ني ڀلائي جيڪو مين گهوڪو ڏي روانا ڪرايا نا اهي ساڳي همراهه آهي اهي را جاوڙا آهي۔ اڄ ني تو صبح پرين جڏهن مين مين دوکو ڪراسي ايان رهون اهڙي ڏس ميلان جيڪو اي ٿيسي وا ختم من پاپو نڪل جاسي ايان رهون. اي ٻيلي اهي جاگار مينا گپ ڏيڻو ڏيگري ڪري به پيٽ رو مس مچو ناکي اونڌو سوئري ساڪ راجا آيو راجا نه راجا نه ڪياني هون مراندي مان جو پيٽ ڏکڻ آيو آهي فلاڻي جڳهه مڪنو راڪاس رهي ٿو ست سموندر آهي ست سموندر پهلي پاسي مڪنو راڪاس رهي ٿو مڪني راڪاس جي نينگري آهي اهو نينگري جني هسي ٿي اهي ٻاڪير مهينا جني ٽاڪ ڏي ٿي جني پيپا پتر جا ڦل کري ٿا اهو ڦل ليائي ڏيسو ته مان جو پيٽ سڄو ٿي جائي نندڻ هو مري جائيس. اهي جاگار مهينا بادشاهه ڪيان ٿا ڀئي اين تون ختم ٿي جائيس اين تاجي پيٽ رو سور ہے تو اپنے ٻي آدمي ایڈوانس رکيوڙا ڦاڙ سوڻو ڪلي رو ڍول بجايو ڍول بجايو نے هيمجي خيمجي آڻي تيار ٿيا اونهان نه ٻيلي ڏس بتائي ڪي ست سمندر پار مڪڻو راڪاس رهي ٿو اهي ري نينگري لياڻي ۽ جيڪر مهينا پيپا پترا ڦل کري ٿا جڳ واهه واهه اي ٻيلي سٽڪائي روانا ٿي گيا گهوڙا چڙهتا آهي مرڻ جيئڻ الله ري هٿ ۾ سٽڪي پنچا ستان ڏينهان رو پنڌ هندو پنچ ست ڏينهن بوئا آهي سٽڪائي جائي پڳا آهي جيڪي جڳا ر مهينا ست سمندر هندا اهي جڳا رات رهيا آهي بڻ ر نيچا بڻ ر نيچا ٻلي رات رهيا آهي بڻ ر نيچا رات رهيا تڏهن اهي بڻ ر مٿي گرڙ پکي بيهاڙيو هوندو گرڙ پکي گي نه ڇھ مهينا ٿي گيا آن جي چوڻ ملي تو گرڙ پکي را ٻچا بچي را آن جي چوڻ نهي ملي تو ٻچا مر جائي اهڙي ڪنڊيشن هوندي گرڙ پکي ري گرڙ پکي گي نه ڇھ مهينا ٿي گيا پڇو آهي ٻچا کاتو آن اهي بڻ ر نيچا اين اهي بڻ مٿي گرڙ پکي بيهاڙو رات ري اڌي هڪ رات ٿي ته گرڙ پکي رو آئو جو ٻچا چيچاٽ ڪريان ته نانگ نڪليو ايئن ڪيان ته نانگ نڪليو ۽ ٻچا کاسي پيا ٻچا گرڙ پکي را ۽ ماري نانگ نا ٻٽڪا بو ڪرين ماڙيم بو ناکي رهيا تڏهن اهي پڇا هاڻي سوئي رهيا ٻچا ڪو ڪڻ گيا ڪو ڪڻ گيا گرڙ پکي آيو ڦٽ ڏيڻو هاڻي اهي وڻ مٿي ٻيٺو وڻ ري سانکا هاڻي ڌرتي نه لڳي. همي ٻيلي ڏچ ڏچ نانگ هندو جيڪو به کائي اکين کوليا نه ڪندا ڀيڻيا بکيو هوندو خبر پئي ڪونه ٻچا مين ڪلبا کاڌا همي ڪوئي ٻچو هئي تو هليو آ ٻچا سڀ آيا تو ڪيان هيڪ ٻچو آيو ڪونه ڪيان ڏيو خبر ٻي جوڙو ٻچو ڪڻ گيو تڏهن ڪيان اهي ٻچا ڪيان ڀئي اسان نه وچن ڏي وچن ڏنا ته ڪيان نيچا همرا ٻيٺا آهي اونهار تو نام تان ليئي اونهان اسان نه بچايا آهي، اي فلاڻي بات نه اي وڍو. اونهان ٻيلي ڪل سڻايو. اونهان نه پڇيا ته ڏيو خبر اڀين ڪوڻ هو، ڪيا مان آيا هو، ڪڻ جائو ٿا؟ ڌڻي ڪهندا اسين فلاڻي بادشاهه را نوڪر آن، ايئن اسين جائون ٿا ست سمندر پار ڪري پيپا پتر جا ڦل کڻن. ڪهندا پنهنجا لکن ڏيکاندو، ست سمندر بام پار ٿئين ڪونهي. آ ائين ابا پيپا پتي جا ڦل ڪو کجين. همين ٺيڪ هي ابا مان جو گڻ ڪري ڏنو مان جا ٻچا بچائي ڏنا همين چڙو به مان جا پکيان مٿي همين هون ابا نه ست سمندر پار ڪران ٿو. اي ٻيلي سٽڪائي چڙيا گرڙ پکي ري پکيان مٿي گرڙ پکي هڻي ايان نه جائي اتاريان ست سمندر پار ست سمندر پار اتاري اهي رحم رهيو تنهن ڪيان ته او ميٽ ڏي ڀلا نيچي ڪيان ته سيڙ ستو پيو آهي سيڙ هاڻي مٿان ٿئي ٻيٺي آهي آن هيمجي اهي جڳهه را مهينا مياري گار موالي هندو اهي جڳهه را مهينا کيمجي روانو ٿيو آهي کيمجي ڪيان ته هون جائي هلان ته پٺان را مهينا ٿپڙ با ڪاري جڏهن منا جي موڙو پاتو ڏيکين اهي ٽيم را مهينا پڇي ڏيکي ديدار. اي ٻيلي جائي پڳو ۽ اٺي جائي پٽهار مئي ٿپڙ ٺوڪيان ته اٺي ڊونڊي را کائي آر گهڻا ني گذر ڪريا ۽ اٺ تا جهڻرا ماٽي ٻنهي ڀڙيا ۽ خبر ني ڪنهن چار نيڙا جهاڙ اندا گرجان را هاڻي ڀراڻا کي ايان ۾ هيڪ هٿي ڪو مرسي ايان رو گذران ڪرسان.